धर्म गुरु चितरंजन बाबा जिस तरह से पूजा पद्धति को विस्तार रूप से अंतिम तक ले जाता है, उन्हीं को हम लोग आध्यात्मिक ज्ञान कहते हैं। छत्तीसगढ़ सारना एड़पा की टीम बरचा केरा और अक्कुन होरमा परिछा गे दवले से एम अंड़सा लक्करदम, अंड़सा करदम। जय धर्मेस। तो ई लेखा अक्कुन छत्तीसगढ़ ता परिहर बरचकानर गुरु महापूजा उत्सव नू धर्मेसिन सारना एड़पा सखा नंबर 1 गही धरती नू दवले से होरमारिन परिछा लक्कनर और परिछार की दव से स्वागत नना लक्कनर और ईर गही इन्ना बढ़िया से जीवन सफल मना गे गुरुस तरती धर्मेस तरती आशीर्वाद ख़क्खरो। ती नीम एरा सकदर के एकासे उत्साह रई, अक्कुन 8, 8:30 बजे की टाइम रई और ई 8 बजे की टाइम नू अक्कुन गेच्छा गेच्छा अंड़सा लक्कनर, होरमर अंड़सोर कालोर और 9:30 बजे, 10 बजे गुट्ठी शुरू मनो कालो।